देखो, बड़ी दुख री बात है कि आज मेरे सागे मेरो परिवार कोनी, पर मैं कर भी के सकूं हूं। मना लियो मैं जितो मनाणो बितो, बाकी मेरी किस्मत माड़ी है, वो परिवार के मामले में माने कोनी बे। श्याणो, आपां दोनूं चालां तो सब खने, एक बार सबने और मना लां। कोनी माने, फालतू में बेइज्जती कराने में कांई सार है? वो परिवार वाळो दुख आपणे जिंदगी भर ही रेसी। भगवान सब सुख दिया, पर ई सुख सूं वंचित राख दियो। कोई नी, ले छोड़ अबे। तो श्याणो, अब छोरो देखण एकला जाओ? तो बैंड बाजा लेर जाऊं के सागे, अकेलो ही जाऊं। तो श्याणो, सामलो परिवार के बारे में पूछी तो? पूछी तो बता देसां, और के है? नहीं पूछे तो आपने जिक्र मत करिया। ले जाऊं अबे। थोड़ी देर बाद। कठे भेज दियो मने बिचौलियो, मने तो अठे बैठतो लाग्यो कोनी। चलो देखां तो सरी। अब आएगा मजा। राम राम सा। राम राम सा, राम राम सा। और बताओ, सफर में कोई दिक्कत तो कोनी हुई नी? जो हुई भी है तो अब मैं के उखाड़ लेसूं, जणे हिसाब से बता तो ये फर्जी बात जणी तो करां बंद और काम की बात करां चालू। हो जाओ शुरू। अरे एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। थारो छोरो भी यही बोले तो पहले ही बता दो, रिश्तो कैंसिल है। ना, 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 रिश्तो कैंसिल करके मरवासो के, अत्ती गर्मी के मांयने अटैक दिरासो के? छोरो तो कीं बोले ही कोनी, आछी को माड़ी को, सामी मुंडो खोले ही कोनी। हाँ, थारो मुंडो बंद हुवे जण बो खोले नी आपको मुंडो। अब करां काम की बात। हाँ जरूर, तो बताओ पहला चाय लेसो या ठंडो, या फिर सीधो ही दिखाऊं रॉकेट सिंह को अंडो? रॉकेट सिंह को अंडो? औलाद म्हाकी। अरे थे कोई जानवर हो और ओ कोई चिड़ियाघर है के, जिके दिखाओ अंडो? अरे यारो, थे तो मने लागे बुरो मान गया है। बुरो मत मानो यार, म्हारे वो के है के बुध ग्रह है नी जिको म्हारी कुंडली के दूसरे खांचा में बैठ्यो खुद की राशि को, जणे मजाक करने की आदत है। ले आपां जिण तो छोड़ो, काम की बात शुरू करां। हाँ तो काम की बात आ है कि रिश्तो कैंसिल है, बैठे कोनी। हेलो। अरे सा, इयां कांई बुरो मानो, मैं कह रियो हूँ नी, म्हाकी गलती होगी। गलती थाऊं नी, गलती म्हाऊं होगी। हाँ तो मैं माफ करी आल्यो, बस राजी? आओ जणा अब करां काम की बात है। काम की कर तो ली, रिश्तो कैंसिल है, राम राम। अरे सा, इयां कियां कैंसिल, अत्ती दूर सूं आयो, देखा भाळी तो करो। छुपेड़ो के है जिको देखां? मतलब? मतलब वो सारो अड़ंगो खुलो मैदान सो पड़्यो है, के देखां, डोल आगे थारा। डोल? हाँ, माफ करिया, मने ध्यान कोनी हो थे गरीब हो के, और मने मेरी छोरी गरीब घर में देणी कोनी। ओ भाई जी, ताजा कमावां, ताजा खावां, कोई काम अड़े कोनी, कोई चीज की कमी कोनी। गरीब किने कहो, हैं? आने ही केवां गरीब, जिको थे अबार बोलिया। गरीब है सही में? ना, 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 ना। अरे तो भाई जी, म्हे गरीब हां तो फेर बे कुण है जिका पैरण ने कपड़ा को ही स्वांज कोनी, खावण ने दाणा को ही स्वांज कोनी है, बे कुण है फेर? बे भी गरीब है, पर बे थारे वास्ते गरीब है और थे म्हारे वास्ते गरीब हो। तो थाने पहला ध्यान कोनी हो के म्हे गरीब हां, हैं? जणे बुद्धि निकली मेरी, नहीं जण मैं आतो थोड़ी अठे। राम राम। अरे बाकी एक बात तो बताता जाओ। बोलो। इस संसार में थारे कोई भी इसो आदमी, इसो इंसान, इसो घर ध्यान में है के जिको गरीब कोनी, हैं? गरीब के सागे सागे थे पागल और हो, बढ़िया होयो रिश्तो कैंसिल कर दियो मैं। अरे थे बताओ नी, थारे ध्यान में इसो कोई है के जिको गरीब कोनी? एक तो थारे सामी रियो और म्हारे जैसा हजारों लाखों है, समझ्या? राम राम। हजारों लाखों है, नहीं? जेडीजे ज्वेलर्स, भारत सरकार द्वारा मान्यता प्राप्त BIS hallmarking licence धारक ज्वेलरी शोरूम। हमारे एप्लीकेशन को डाउनलोड करने के लिए स्क्रीन पर दिख रहे QR code को स्कैन करें। हाँ, बोलो। हाँ, बोलो भाई जी। भाई जी, एक काम करो नी, इमरजेंसी है। हाँ, बोलो तो, क्या इमरजेंसी है? मेरे निचली जेब में फोन है, वो काढ के मेरे मुंह के आगे करो नी। बीं सूं? बीसूं भाई जी लॉक खुल जासी और फोन लगा के मेरी बात करवाओ नी। हैं? ए नहीं, हाँ, समझो भाई जी, थोड़ी इमरजेंसी है। आओ। अब आएगा मजा। ए, नंबर है इनमें, लगा दो। ये ऊपर लागे? हाँ, ऊपर लागे। हाँ, हेलो, मैं आ गयो हूँ, तू आजा। काट दो भाई जी। आ ल्यो, इतनी इमरजेंसी के? इमरजेंसी तो इतनी हो भाई जी, ज्यादा हो तो मर जावां नी। चोखो, ल्यो। अब आएगा मजा। रॉकेट सिंह। राम राम है। राम राम तो ठीक है, हो तो आदमी नी, कोई भूत भात तो कोनी हो? थांके वास्ते तो थे मने भूत ही समझ ल्यो। मतलब? मतलब बंटी जी, थे म्हाके सवाल को जवाब गलत दे के आया, जण मने अठीने आणो पड़्यो। किसे सवाल को जवाब है? भाई, मैं थाने पूछ्यो नी कि ई संसार में इसो कोई है के जको गरीब नहीं है, और थे कह्यो म्हे हां नी, और म्हारे जिसा घणा ही है, वो ही। हाँ, तो इमें गलत के है? इमें गलत है भाई जी, क्योंकि ई संसार में ऐसो कोई कोनी है जको गरीब नहीं हुए, सबका सब गरीब है। मैं तो कोनी। हैं, कुण कवे थे गरीब कोनी? थे भी हो। कियां? मेरे अंदर थे गरीब वालो के देख लियो? अच्छा, तो पहला थे बताओ, थे म्हाके अंदर गरीब वालो के देख लियो? रुपया, रुपया कोनी था कने, गाड़ी, घोड़ा, बढ़िया घर कोनी था कने। हाँ, तो बस ई मैं थाके अंदर गरीब देख लियो। मतलब? मतलब परिवार, परिवार, आपका लोग, रिश्तेदार कोनी थाके कने। मना लियो मैं जितो मनाणो बितो, बाकी मेरी किस्मत माड़ी है परिवार के मामले में, माने कोनी बे। हैं? मैं रुपया खानी सूं गरीब हूँ और थे परिवार खानी सूं गरीब हो, काका, बाबा, भाई, बंधु बे कोनी थारे कने। हाँ भाई जी, ई संसार में कोई भी इंसान अमीर कोनी, सबका सब गरीब है। बस फर्क इतो ही है कि सबके गरीबी कोई ना कोई अलग-अलग रूप में है। किंगी रुपया के रूप में आ रही है, किंगी परिवार के रूप में आ रही है, तो किंगी शरीर के रूप में आ रही है। कियां, याद आगी नी बी आदमी जिको रोक के रस्ता में थाने फोन निकळायो और बात करी, बीके कने अच्छा कपड़ा, बढ़िया फोन, सब कुछ हो, पर वो हाथ सूं गरीब हो, यानी कि शरीर सूं गरीब हो। थाने कियां ध्यान? लोग मने रॉकेट सिंह ही थोड़ी कहवे, तो मैं थाने समझावण हारू तक आयो हूँ, तो कोई ना कोई व्यवस्था करके ही आयो हूँ। भाई साहब, खाली रुपयो होने से इंसान अमीर कोनी कहलावे। कोई कने रुपयो कोनी, पर परिवार में, समाज में इज्जत है और हंसतो खेलतो पूरो संयुक्त परिवार है, तो वो भी अमीर ही कहलावे। और किरे कनी परिवार भी कोनी, रुपयो भी कोनी, पर भगवान को देड़ो शरीर ई कलयुग के मायने अगर बिंगो पूरो है और निरोगो है, तो आ मान के चालो फिर वो भी अमीर ही है, गरीब वो भी कोनी। और बंटी जी, ये तीनों चीज एक सागे एक ही जणा कने, कलयुग के मायने निरोगो शरीर, फुल पैसा और बी पैसा ने भोगण वास्ते हंसतो खेलतो संयुक्त परिवार, किंगा कनी कोनी है। जणे मैं थाने कह्यो, ई संसार में अमीर कोई कोनी, सबका सब गरीब है, बस गरीबी कोई ना कोई रूप में बांगे सागे है। और बंटी जी, गरीबी का जितना भी रूप है नी ई संसार में, बामें सबसे कम तकलीफ वालो जिको रूप है नी, वो पैसा वालो है। ई वास्ते अगर कोई इंसान कने पैसा की कमी है या फिर वो पैसे से गरीब है, तो बिने ज्यादा गम नहीं करनो, क्योंकि वो सबसे कम तकलीफ वालो रूप है गरीबी को। पर अगर गरीबी पारिवारिक कमी के रूप में, औलाद की कमी के रूप में या शारीरिक कमी के रूप में आ रही है नी, तो ए रूप बहुत ही खतरनाक और बहुत ही दर्दनाक है गरीबी का। हैं? ई वास्ते ई घमंड में मत रहो के थार जिसो अमीर कोई कोनी। अंदर झांक के देखो, थार सूं ज्यादा गरीब भी कोई कोनी। कोनी माने, फालतू में बेइज्जती कराने में कांई सार है? और परिवार आळो दुख आपणे जिंदगी भर ही रहसी। राम राम सा। अरे रॉकेट सिंह जी। बोलो। थारी बात सही है यारो, मैं मेरा शब्द पाछा लेऊं, गलती होगी म्हारी। हाँ ठीक है, लेवो तो जाओ मैं। पर यार थाने कांई ध्यान पड़्यो कि मेरे परिवार को साथ कोनी? गांव का लोग, हाँ, खेत में पग का निशान देख के बता द्यां खेत में कुण आयो और कुण गयो, समझा? मतलब? अरे यारो, बेटी को रिश्तो देखण आयो हो और एकला आयो, तो म्हे समझां कोनी के, पागल थोड़ी हां। ओहो। पर रॉकेट सिंह जी, थे म्हारी आंख्यां खोल दी। अब थे चाहो तो आपां ई रिश्ते पर विचार कर सकां। ना, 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 ना सा, क्योंकि आपां दोनां के मायने रिपियां के मामला में बोळो फर्क है, और जठे इतो इतो फर्क होवे ना, बे रिश्ता नहीं करना, क्योंकि इसा रिश्ता थोड़ा ही टाइम का होवे। समाज के मायने इसा रिश्ता ही तो ज्यादा हो रहे आजकल, जणी तो आए दिन तलाक हो रहे है कि नहीं। आपके लेवल को रिश्तो चाहिए ही कोनी। नहीं सा, म्हे तो चाहे छोरी देवां, चाहे छोरी ले गया, म्हे तो म्हारे स्तर को ही रिश्तो करस्यां, म्हारे स्तर को ही घर परिवार देखस्यां। थारी बात भी सही है। हाँ, ठीक है, आपां बिचौलिया की गलती सूं मिल गया, पर अब आपां तो समझदार हां, आपां क्यों गलती करां? थे थारे स्तर को कोई रिश्तो देखो और मैं म्हारे स्तर को कोई रिश्तो देखूं। मैं तो अठे बस थाने खाली इतो समझाण आयो कि ई संसार में गरीब सगळा है, आ ध्यान राख्या। तो आज के बाद ई चीज को घमंड मत करिया ना कि म्हे अमीर हां। भला, एक बार और राम राम।